नमस्कार संगवारी हो, आज के नवा वीडियो आ चुके हे। अउ आज के वीडियो म हमन छत्तीसगढ़ के कुछ भूले बिसरे किस्सा कहानी सुनने वाला हन, जो कि काफी कुछ कुछ सियान मन ला याद हवय, अउ अभी के युवा पीढ़ी मन ला सब वो चीज भूल चुके हैं। त आज फिर से वही चीज ला दोहराने जावत हन, किस्सा कहानी सुनने वाला हन। त हमर बबा हमर बर किस्सा कहानी केही, जो कि जेला हम नइ सुने हन, जो कि नदाने वाला हे। त आज किस्सा कहिबे गा? हाँ। हाँ, चल आ दे कही। कहाँ गा? हाँ, कोई। तब हाँ। ओ राजा के माँ ओह मुखिया लग गए। हाँ, मंत्री कहे ना। मंत्री है। शुरू से, हाँ। शुरू से। हाँ, शुरू ही। हाँ। तो वो हा मुखिया लग गए। खेती खार सब बोझा ओखरे पर रहिथे, मुखियार के नहीं रहिथे, नहीं? हाँ। त आ मुखियार में गाय भैंस सब लागत रहाय। त हाँ। त राजा बर कोनो दिन दूध लेग जाय। हैं? दूध लेग जाय गा? हाँ। राजा घर। हाँ। दूध लेग जाय। अब मत खा राजा मन, को दिन दही लेग जाय। हाँ। मुखियार है। हाँ। अब राजा मन खान, त राजा कहिथे, "लगेन मुखियार, अब मोर में दूध लावत हे, दही लावत हे, सब चीज लावत हे।" हाँ। राजा कहाथे। राजा। त एक दिन का कहाथे राजा हा, "रे मुखियार," कहिथे, "मोला दही खवा दे, दूध खवा दे, हाँ। सब चीज खवा दे, हाँ। काल हाँ। त भैंसा घी लाबे, नहीं, नहीं लाबे त होत बिहन है तोर फांसी।" ऐसी कही। हाँ। अब मुखियार ह हड़बड़ा गए। हे भगवान, अब कांदे के घी लाहूं? हाँ, हाँ। हैं? हाँ। भैंसा घी लाबे कह दी। हाँ। अब मुखियार ठाड़ सुखा गए। अब आइस, खिसियायस, घर में आइस, त ओखर एके झन बेटी रहे मुखियार के। हाँ। त ओखर बदन ल कुम्हलाय देखिस त ओखर बेटी ह, "ये पप्पा," कथे, "काए?" हाँ। "कैसे आंधी हंसत आवत? हाँ। आज तोर बदन कैसे कुम्हला हे? हाँ। एला मोला बता।" ऐसे कहाथे कि बेटी कथे, बेटी कथे, "आज भर मोर देख लो," कहे। "काल मोर होत बिहन ह मोर फांसी हे," कहे। "आज भर गुठिया बता लो, अउ होत बिहन ह काल मोर फांसी हे बेटी," कहे। ऐसे। "हाँ," कह, "पापा," कहे, "त मत खाओ," कहे, "त चिंता मत," कहे। हाँ, "मोर हाथ ले," लड़की है। लड़की कहाथे, हाँ। "मोर हाथ ले त चिंता मत कर।" ऐसे कहाथे। अब ओखर फांसी कैसे छोड़ाई? एला बता। हैं? हाँ। एखर फांसी, तोला पूछत हूँ गा। हाँ। एखर फांसी ला, अपन फांसी ला हाँ। कैसे करके छोड़ाइस? तोला पूछत हूँ। नहीं बता दे, जानियो। हाँ? त वो बतावत ये लड़की है। हाँ। त वही पूछत हूँ गा, तोला सियान है, कैसे ओखर फांसी ले काटे? मैं का जानियो त ओकर कहानी सुने के। त सुन कही। गोठियात रही, गोठियात रही। त अब कही 4 बजे होई, लड़की है, झोरा धरिस, झोरा एक ठन धरिस, अउ पसा धरिस, अउ चल दिस बाजार, बाजार। बाजार म सौदा लीस, अब 1 किलो गेरू लीस। का? गेरू। गेरू। हाँ, 1 किलो। अउ ले ऐसे लेके बाजार ले सांझ कन, अउ रात कन एक ठन बाल्टी म घोर दीस। ओ गेरू ल घोर दीस बाल्टी म। अउ अतका कन फरिया चंदरा ला अउ ओही म बोर दीस। लड़की ह बोर के चुप रात भर रहे रहे। रात भर सोइन। अब बड़े बिहन ह लड़की ह ओ बाल्टी धर के सागर चल दिस। सागर। तरिया। पथरा म ओला कांचत रहय। त राजा ह ओतके बेर सागर कोती गिस घूमे ला। त भाई, अपन गांव के लड़की नहीं चिन्हबे? नहीं, अपन गांव के लड़की चिन्हबे करबे। हाँ। वो फलनिया कथे, काय राजा कहे, त काय खूने खून तरिया, एकदम ते पथरा म धोवत हस, खूने खून हे के। त लड़की कहाथे, हाँ, त नइ जानत राजा। कइसे? रात कन मोर ददा के अतका रोज बाबू होहे। का कही? अतका रोज बाबू होहे मोर ददा के कही। हाँ। त नइ जानो कहिथे, रात कन होहे लड़का अतका रोज। तेखर फरिया गोरू धो लावत हूँ। त राजा के तैं रही है तो कहे, हैं? अरे मनखे के, मर्दा के लइका होथे, हैं? त ओकर लड़का हो। हाँ, लड़का होथे मर्दा के। अउ एखर तो नइ सुनियन, अइसे कही। त मैं अड़हा नइ हँव राजा कही, तैं अड़हा हस कही। त कोनो में तोर सुरता म के भैंसा घीव होथे का? कोनो मेर देखे सुने होबे कान म के भैंसा घीव होथे का? तेला बता मोला। नइ होय, त तोर ले अड़हा कोनो नइ हे राजा कही, मैं अड़हा नइ हँव, तैं अड़हा हस कही। क्या बात लड़की कही। हाँ। हैं? अब राजा कहाथे, क्या बात लड़की कही, त मोला गिरा दे कही। काल तोर ददा ला होत बिहान ह भेजबे काम म। अब अइसे कहिस, तब ए दे फांसी छोड़ा दिस। त जीत गे लड़की, मैं हार गे कहिस। लड़की हे, वो छोड़ा दिस राजा ला। राजा ला। ओकर फांसी ला। फांसी छोड़ा दिस। वो बात हे। ए तुक बात हे। हाँ, वो नहीं। हाँ। नहीं हे। अउ ओकर पट ला वो ह डारी, हाँ। त दूध खवाबे, मोला दही खवाबे, हाँ। त वो वइसे फंसा दिस, हाँ। राजा ला। हाँ। हाँ। त कहानी पुर गे? ए तुक तुक बात हे, छोटे छोटे। कहानी हो गे? हाँ। त जइसे के संगवारी हो, देख सकत हव इखर कहानी, जो कि काफी बढ़िया रहिस हवय अउ सुनब म अच्छा लगत हे। अउ जइसे के आप मन ला पता हे कि भूले बिसरे चीज ला सुनबे त काफी बढ़िया लगथे। त इही पाय के मैं ह आप मन बर इखर जो कि मतलब पुराना जो कहावत, किस्सा कहानी हे, ओला आप मन के बीच म लाए हव। अउ आप मन ला दिखाए अउ सुनवाए हव। अउ आप मन कमेंट म बताहव कि एखर कहानी आप मन ला कइसे लगिस, अउ कहानी के सारांश का हे, कहानी समझ का हे, वो जरूर बताहव, समझहू जरूर। अउ अइसने अइसने अउ वीडियो देखे बर आर के रोशन व्लॉग्स ला सब्सक्राइब करव।